देखंतु फ्रेंड, आज आम कंकड़ा झोल बनैबा। रानी कंकड़ा देसी स्टाइल में बनैबा। पूरा घर पचाते कंकड़ा को फास्ट आम भाजीदबा। बाछिकी थोड़ी देती कंकड़ा को भाजी दे सारा आम काढ़ीदबा। देखु सब मसला मु रेडी कर आलू फ्राए कर एबे आम कड़े देखु मसला भल कषि आसला। कंकड़ा को पकड़ फ्राए करदे मसला सहित भलसे कषि मसला। अब पानी देके फुटेदबा। देखो कंकड़ा तरकारी आमर हो गला।